ए पर्यंत पाही पाही न आसिला वीर पुत्र महिरा बण महिरे अरे मही मो कोल को चली आस रे धन मो कोल को चली आस मही सोनाधिपति दशाननकर जय हो मही प्रणाम पयरे पिता पिता मही जो लंका कटक कारो कार्य हुए जीवित मही बिना बाहर नारे हुए कंप धने मही से लंका कटक किम पाई दिशुछि मलिन रक्तर नदी बही जाउछि कळ कळ होई मही ओ पिता ये से पाषांड भेटी बसे जमर निकटे तेरे सुना मही ओ पिता अयोध्यार बेनी राजपुत्र श्रीराम लक्ष्मण पिता अग्नि शुभलेखार मर नाशाकन करिले छदन पिता चोराई आनिली जाई तहारी नारी पिता सेमाने संधान न पाई किष्किंधरे बारी कुमारी सुग्रीवे राजा कराइले पिता बंद बंधी आसिले मो लंकापुर पिता आउ ध्वंस करिदेले मोरे स्वर्णमय लंकाटा पिता तो जदि से बेनी को विनाश करि परिबु तार समस्त दुख मोर दूर हे जीव मही जानी जानी पिता है कल है बेड़ थाऊ की पन स्वारिला न जानो कि तुम्हें मोर वीरपण क्षणते पृथ्वी करी दह चला गई प्रिया मोर हर है जानू जानू पिता है इच्छा हुए आज सागर पीबी मेरुगिरी आज मुचना करी चंद्र सूर्य छेंडाई मुंड है जानू जानू पिता मो नाम शुणिले स्वर्ग अमर भय ध्वंस कर जानो जानो पिता है अरे पुत्र विपद काल रे विपद काल रे जाए मोर राजा दर बारे दिशे नार बानर कुमार रे बानर कुमार असुर तुलने रक्षा कर लंका पोराजे
ପିତା ମହି ଏ ସାମାନ୍ୟ କଥାକୁ ତୁମେ ଭୟ କରୁଛ ପିତା। ମହି ଶଙ୍କର କଳରୁ ପାର୍ବତୀ, ମହି ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ କଳରୁ ସତୀ, ନାରାୟଣ କଳରୁ ଲକ୍ଷ୍ମୀ, ପାତାଳକୁ ନେଲେ ମଧ୍ୟ ଦେବତାଏ ନ ପାରିବେ ଜାଣି। ପିତା ମହି ମା ପାତାଳ ଚଣ୍ଡୀଙ୍କ କରୁଣାରୁ ମାୟା ମନ୍ତ୍ର କରିଛି ଧାରଣ। ଚୋରାଇ ନେବି ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ, ଆଉ କାଲି ପ୍ରଭାତରେ ମା ପ୍ରଚଣ୍ଡା ନିକଟେ ଦେବି ମୁଁ ବଳିଦାନ। ମହି ଆସୋଛେ ପିତା। ଶତ୍ରୁ ପାଶରେ ମର୍କଟ ବାହିନୀ ରହିଛନ୍ତି ଜଗି। ପିତା କିପରି ଚୋରାଇ ଆଣିବ ସେ ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ? ପିତା ମହି ନିର୍ଭୟରେ ଥାଅ ତୁମେ ରାଜ ସିଂହାସନେ। ଆସୋଛେ ପିତା ମହି ରାମ ପୟରେ। ମହି ଯାଅ ଯାଅ ମୋର ବୀର ପୁତ୍ର ମହି ରାବଣ, ବଦ୍ଧ କର ସେଇ ବେନି ଚଟା ଧରି। ଜୟ ମା ପାତାଳ ଚଣ୍ଡାଳ ଚଣ୍ଡୀ। ମହି ମହି ଏଥର ଦେଖିବି ରେ ବେନି ଛଟା ଧରି, ଇଏ ତୁମକୁ ରକ୍ଷା କରିବ ମୋ ପୁତ୍ର ମହି ରାବଣ ହସ୍ତରୁ। ନିଶ୍ଚୟ ସେ ତୁମକୁ କରିବ ବିନାଶ ବିନାଶ।